बोले हंसी बाई की जय। तो राम जी। अरे। आ हंसी बाई री जन्म कथा है। हाँ, हाँ। जको आप नगर नाडोल रे मोय प्रगटिया। प्रगटिया में प्रगटिया। आ बड़ा प्रेम हुणो। ए हुणाओ थे। बोले हंसी बाई की जय। तो राम जी। अरे। नगर नाडोल रे मांय राखड़ी पूनम रो भाई सा रो जन्म होयो। होयो भाई, होयो। राखड़ी पूनम रो जन्म आपरो। खमा, खमा। संवत 1981 my. My, my. नगर नाडोल में प्रगटिया, थोने धन धन हंसी बाई। अरे भाई। नगर नाडोल रे मोयने तो जन्म लियो एक जोर। भाई, भाई। कोयलिया टवका करे, वठे मधुरा बोले मोर। मोर, मोर। मधुरा बोले मोर, जिलो पाली गणीजे। ए भणीजे। प्रभु भगत महाराज हंसी बाई नाम भणीजे। भणीजे। अरे। तो पिता हेठुयो जी जे माता पेपी बाई जाण। जाण, जाण। घूंघरियों री पाळ में बाई फळ लड़ ऊगो भाण। देखो भक्तों रे उगे। भक्तों रे भाण ऊगो। हाँ, हाँ, देखो। नगर नाडोल माई भूंगरियों री पाळ में आपरो जन्म होयो। होयो भाई, होयो। वाह भगताराम जी। तो राम जी बाई सा जन्मिया तो परा। हाँ, हाँ। पण अबे थोन नी धावे। नी धावे, मारो। अठी नव नव दन वीता वे गया। बीत गया। पण जोताराम जी थोन रे बिना तो टाबर कीकर रह सके? हाँ, कीकर जीवे। तो 10वें दन कोई भगवान रामदेव जी रे बात राखणी है। राखणी है, लीला घोड़ावाळा रे। और 10वें दन धणी रामदेव जी पधारे तो बेरू कोई बात होई। बड़े, बड़े, वाह संतो वाह। अच्छा। ए नव नव दिन बाई थोने नहीं धाया। हमें नव नव दिन बाई थोने नहीं धाया। धाया, धाया। ओ जी दसवें दाड़े पीर जी आव्या सी बाई जियो। अरे आव्या सी बाई जियो। हमें बाली रे उमरिया में, आए छोटड़ी उमरी मोये, आ तो भक्ति पधारी है। अरे भले। हमें जोगेश्वर रो वेश करने रामदेव जी आया। भाई जोगेश्वर रा वेश करने रामदेव जी आया। आया भाई, आया। मोरे आंगणिया में अलख जगाया सी बाई जियो, जगायो सी बाई जियो। हमें बाली रे उमरिया में, आए छोटड़ी उमर रे मोये, आज भक्ति धारी है। हमें पालणे पोढ़्योड़ा बाई अलख ने पुकारे। आए पालणे पोढ़्योड़ा बाई अलख ने पुकारे। अरे वाह रे। हमें हींडे रे हींडे वो हरि गुण गावे हंसी बाई जियो। हमें गावे हंसी बाई जियो। ए बाली रे उमरिया में, ओछी रे उमरी मोये, आज भक्ति धारी है। भले, भले। आए निंदिया करे वो पापी नारगी में जावे। भाई निंदिया करे वो नुगरा नारगी में जावे। मोरे साधुड़ा अमरापुर में हाल्या सी बाई जियो, अरे चाल्या सी बाई जियो। हमें बाली रे उमरिया में, आए छोटी रे उमरी मोये, आज भक्ति धारी ए हे। बोले अणसी बाई की जय। तो राम जी, अरे। नव नव दिन बाई थोने नी धाया। नी धाया। ए दसवें दिन धणी रामदेव जी आया। आया भाई, आया, बाबजी रुणिचा वाला। तो जोगेश्वर रो वेश कर धणी पधारिया। खमा, खमा। आया हमारा अजमल घरे अवतार। अवतार। आंगणिये में अलख जगावियो, थोने रंग है राजकुमार। कुमार, कुमार, रुणिचा रा श्याम। आंगणिये में अलख जगायो। आहा। तो उण टेम टुयो बा डोकरा कन्या ने बारे लाई। लाई है भाई। केवे रे बापजी, आहा। आ कन्या थोने नी धावे। नी धावे। तो थोने बिना तो टाबर कीकर रह सके? कीकर जीवणो जुग में। तो धणी रामदेव जी, आहा। बाई रे कान में फूंक लगाई है। देखो गुरु ज्ञान री। और माथे हाथ धरिया। धरिया भाई। कियो के अबे आ थोने धावेला। आहा। और हरि रा गुण गावेला। गावेला। तो पालने में बाई हरि रा गुण गावे। गावे, पालने पोढ़ियोड़ा। पालने पोढ़िया अलख ने पुकारे। खमा, खमा। ए तो हरि गुण हरि गुण गाय। गाय बगाई। बाली उमरिया रे मायने बाया बाई पायो भक्ति वरदान। वरदान देखो तो। बाई जी बाली उमर में भक्ति रो वरदान पायो। पायो। तो अबे हिंडे रे माय हरि गुण गावे। गावे, देखो तो। हे बाबा, हाँ, हाँ। मारो बेड़ो पार करनो थारे हाथ री बात है। हे भी है, धणिया। दिनड़ा पर दिन बीत गया। जो, जो। दिनड़ा पर दिन बीत गया। हे भी है। एक दिन उगतड़े परभात जी। प्रभात। 4 बजियो मार्ग बोरता, वे तो करता सुकीरत काम। काम, काम, देखो तो। ज्यों ज्यों दन बीता गया, हाँ, हाँ। बाई जी थोड़ा मोटा होया। होया। और सखी सहेलियों रे हाथे मार्ग बोरवा ने जावे। जावे, जावे, सुबह बेगा। और ज्यों तो मार्ग बोरवा जावे, हाँ, हाँ। उण टाइम धणी रामदेव जी कोई परसो बतावे, बेरू कोई बात होई। बड़े, बड़े, वाह बगदाराम जी वाह। 11 रे बजियो रा बाई मारग बोरा जावे। अरे उगती परभाते बाई मारग बोरा जावे। अबे पाछा रे वळतो ने रुपयो लादे अणसी बाई जियो। आए लादे अणसी बाई जियो। यूं बाली रे उमरिया में, आए छोटी रे उमरिया में, आज भगती धारी ए। अरे घरे रे आवे ओ थोरा मावितर पूछे। हमें घरे तो आवे ने बाई मावितर पूछे। ओ रोज रोज रो रुपयो कटाती लावे अणसी बाई जियो। आए लावो अणसी बाई जियो। यूं बाली रे उमरिया में, आए ओछी रे उमरिया में, आ भगती धारी ए। भले, भले। अरे वाह भाई वाह। अबे निंदिया करे वो पापी नरगी में जावे। ओ निंदिया करे वो नुगरा नरगी में जावे। जावे, जावे। मोरे साधुड़ा अमरापुर में आए चाल्या अणसी बाई जियो, आए चाल्या अणसी बाई जियो। हमें बाली रे उमरिया में, आए छोटी रे उमरी मोये, आज भगती धारी ए हे। बोले अणसी बाई की जय हो। तो राम जी, अरे। 4 बजे प्रभात री वेळा। बेगा। अणसी बाई है जको मारग बोरवा ने जावे। जावे, जावे, सुबह बेगा। तो बाईसा ने धणी रामदेव जी रो परसो मिले। मिले, मिले। उगती परभाते बाईसा आलिया। खमा, खमा। ए तो मारग बोरवा ने जाई। जाई बजाई। रुपयो लादे रोकड़ो, जे पूछे थारा मायर बाप। बाप, बाप। रोजीनो रुपयो लादे। हाँ, हाँ। तो मावितर पूछे, बाई, रोज ओ रुपयो चांदी रो कोरो कठू लावो? कठू लावो, कलदार। बाईसा के मने बाबो देवे। देवे, बापजी। तो मावितर के भाई दूजी छोरियों तो नी दे, पछे थोने कीकर देवे? हाँ, हाँ। तो बाई जी कहे कि भाई आ लीला तो मारा बाबा री है। ए भाई, और वोरी लीला तो वे ही जाणे। जाणे। यूं करतो करतो आखिर अणसी बाई आपरे खावा पीवा रा खपरिया बर्तन सब अलग लाया। लाया। और सबद पेरणो चालू करियो। हाँ, हाँ, देखो तो। और बाबा रो भजन करणो मांडियो है। और बाई मन में विचार कीधो कि जगत भगत रे तो वैर है। वैर, वैर। अब कठे न कठे एक ओत में धूणी घालणी पड़ेला। पड़ेला, देखो तो। तो आखिर अणसी बाई नाडोल छोड़ हाँ, हाँ। और खारला मार्ग में जावे। जावे, जावे। और वठे धूणी घाले तो बेरू कोई बात होई। बड़े, बड़े, वाह भाई वाह। अरे नमने सोमवार बाई नाडोल छोड़्यो। अरे नमने सोमवार बाई नाडोल छोड़्यो। भले, भले। अरे खारला रे मार्ग धूणी घाली अणसी बाई जियो। अरे घाली अणसी बाई जियो। हमें बाली रे उमरिया में, आए छोटोड़ी उमरी मोये, आज भगती धारी है। अरे बिना रे अग्नि रे धूप कीकर सड़ावो। बिना रे अग्नि वो धूप कीकर सड़ावो। अरे। अबे धुनिया में जोत परी जागे अणसी बाई जियो। आए जागे अणसी बाई जियो। आए बाली रे उमरिया में, आए छोटड़ी उमरी माए, आ भगती धारी है। ले बोले। अरे वाह, बगदा लाल जी। आहा। अरे निंदिया करे वो नुगरा नारगी में जावे। भाई निंदिया करे वो नुगरा नारगी में जावे। आए संत वो अमरापुर में चाल्या हंसी बाई जियो। अरे चाल्या हंसी बाई जियो। हमें बाली रे उमरिया में, आए छोटड़ी उमरी मोये, आज भगती धारी ए। बोले हंसी बाई की जय। तो राम जी। अरे। नमने सोमवार बाई नाडोल छोड़ियो है। छोड़ियो भाई, छोड़ियो। खारला रे मार्ग मार्ग जावे। जावे, देखो। और उठे धुनियो लगावे। हाँ, हाँ। तो नमने सोमवार नाडोल छोड़ियो। जय जय। ए तो खारला रे मार्ग जाई। जाई बजाई। धुनी घाले रामा पीर री थन धन धन हंसी बाई। भैया, देखो। धुनियो धुकावे। अरे भाई। तो जोताराम जी, अबे वना अग्नि तो धूप कीकर सड़ावे? कीकर सड़ावे, देखो तो। ए माचिस बीजी तो हमें हुई। हाँ, हाँ। पहली है ही कोनी थी। अरे। बिना अग्नि धूप कीकर सड़ावणो। खमा, खमा। थे सुणो मारा रामा पीर। अजमल घर अवतार। मारी यारो देवी गायावजो, थे बाई सुगणा रा वीर। वीरा, वीरा। ए धणी। हाँ, हाँ। अंसी बाई री आरो दे आज वेगा आवो। आवजो, बाबूजी। तो उन टेम आपो ही आप धुनी रे मोये जोत जागी है। जागी है। अंसी बाई ने नेचो आयो के धणी है तो खरी। बाबो भेळा। तो विचार कीधो के बाबो अपणे भेळा है। हाँ, हाँ। तो कई टाइम तक बाई साहब पुराणा पगलिया टुओ बारे हाथ रा पूजे है। पूजे बाबजी रा। तो अबे भजन करे। हाँ, हाँ, माळा बीजी फेरे। पण गुरु बिना तो मार्गियो कुण बतावे? अरे भाई, जीव री मुक्ति कोनी। गुरु बिना ज्ञान ध्यान सब झूठो। झूठो भाई झूठो। और झूठो है जुग संसार। संसार। गुरु बिन मार्गियो कुण बतावसी अण भव सागरिया my. My, my. बाई जी विचार कीधो। हाँ, हाँ। कि भाई गुरु बिना तो मार्ग कुण बतावे? अरे भाई। तो अबे जोताराम जी, एड़ा संतों ने गुरु कठे मिले? हाँ, हाँ, डोंडा मगरी। डोंडा मगरी में। अरे। तो बाई जी कोई तो डोंडा मगरी हाले। हाले भाई, हाले। और कोई गुरु जी रा दर्शन पावे तो फेर कोई बात होई। बड़े, बड़े, वाह बगदा राम जी। ए हंसी बाई आया, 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 ढोंडा मगरी रे मोये। आए ढोंडा मगरी रे मोये, सतगुरु सा ने मिलवा ने आविया। ले बोले। ए हंसी बाई आया, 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 ढोंडा मगरी रे मोये। कोई ढोंडा मगरी रे मोये, सतगुरु सा ने मिलवा ने आविया। ए हंसी बाई खुलिया वो खुलिया, मगरी मईने किवाड़ो, मगरी मई रे किवाड़े, सतगुरु सा रा दर्शन पाविया। ए हंसी बाई पड़िया पड़िया वे गुरु सरणा रे माय, गुरु सरणा रे माय, मने भंवर सागर सूं ई तारीजो। ए बाई जी भगती कोनी वा तो अणा काया रा जीवड़ा रो काम हो। कोई काया री आरो ये काम हो। अजे सुरां ने पुरां रो ई खेलीनो। अरे, अरे। ए बाई जी 9 वर्ष तो थे तापोनियो ना डोले, कोई तापोनियो ना डोले, 10वां में वेगा ई आवीजो। भले, भले। ए हंसी बाई 9 वर्ष तो अबे तापोनिये ना डोले, तापोनियो ना डोले, 10वां में वेगा ई आवीजो। अरे, अरे। ए हंसी बाई निदिया वो करे सोई जावेला नारी की। ए आज मारे साधुड़ो रो अमरापुरी में वासो, वैकुंठ में ये वासो, भगतां री वा महिमा गावीता। हे। बोले हंसी बाई की जय हो। तो राम जी, अरे। टोंडा मगरी आविया। आविया। ए गुरुसा ने मिलवा आय। आहा। दर्शन पाया गुरुदेव रा। ए खुलिया मगरी में किवाड़। किवाड़, किवाड़। हे दाता, आहा। अब करो नी भवसागर पार। पार। ए गुरुसा रे पगों लागणा। लागणा। ए खुलिया पछे मगरी में किवाड़। किवाड़। अबे दर्शन गुरु रा पावणा। पावणा। तो गुरुदेव काई कहे? आहा। बाईसा दोरो धूणी रो तापणो। खमा, खमा। ओ नहीं है कायर जीवों रो काम। काम, काम। सुरां पुरां रो खेलणो, थाने बेणो खांडा री धार। खांडा री धार है, भक्ति भाई। खांडा री धार हालणो पड़े। आहा। निदिया करे सो जावे नारगी। नारगी। ए तो संत अमरापुर जाई। जाई, जाई। नगर नाडोल में प्रगटिया, थोने दिन दिन हंसी बाई। अरे, अरे। 9 साल माला फेरजो। हाँ, हाँ, देखो। 9 साल माला फेरणी तो नगर नाडोल रे my. My, my. 10वां में वेगा आवजो, थारा गुरुसा जोवेला बाट। बाट, देखो। ए बाई, हाँ। 9-9 साल माला फेरजो। अरे, भक्ति करो भाई। 10वां में वेगा आवजो। आवजो। तो उण टेम जोताराम जी केसर सिंह जी दाता मिल जावे। मिले, मिले, गुरु भाई रो जोड़ा बना। और आपने भी दर्शन कराया। हाँ, हाँ। गुरु महाराज ने कहे, अरे। के बापजी दर्शन दो। हाँ, हाँ। तो गुरु महाराज आप हंसी बाई ने यूं कहे, अरे। कि आप दो ही जणा है जका गुरु भाई बहन बण जाओ। बणो भाई। और भगवान रा भजन करो। करो भाई, करो बापजी रा। तो उण दिन दो ही गुरु भाई बहन बण गया। हाँ, हाँ। और धूणी रे माथे बैठा भजन करे। करे भाई, करे। तो जोताराम जी लोग पाप री गोंठों तो लियो ही फिरे। फिरे, फिरे, ऊंचा फिरे, माथे, माथे। और लोग सब निंदिया कर करने जावे। हाँ, हाँ। के रे ए तो ठाकर। अरे भाई। आ मेघवंशियों री बाई। आया, भेळा बैठा भक्ति करे। बेटी रा बाप, ओ कोमड़ो कीकर पार होवणो है। हाँ, हाँ, देखो। तो उण टाइम केसर सिंह जी रा भाई मोती सिंह जी है। अरे। जका कोई तो बंदूक भरने आवे। आवे, धूणी माथे। और कोई बाईसा परचो बतावे तो वेरू कोई बात होई। बड़े, बड़े, वाह बगदाराम जी। बड़ियोड़ी बंदूकों लेने मोती सिंह जी आया। भले, भले। अणा बंदूकों में पाणी पो चलायो हंसी बाई जियो, चलायो हंसी बाई जियो। हमें बाली रे उमरिया में यूं काला रे केसों ए माए आ भगती धारी है। भले, भले। हमें आदो अंगारे गयो पगला नी हाले। ओ आदो अंगड़ो रे गयो पगला नी हाले। ओ तो वचन झूठो रे नहीं जावे अणसी बाई जियो। अरे जावे अणसी बाई जियो। आए काला रे केसों रे मोये, आ भरी रे जवानी में, आ तो भगती धारी है। अरे निदिया करे वो नुगरा नारगी में जावे, बोलो नारगी में जावे। अरे निंदिया करे वो नुगरा नारगी में जावे। अरे साधुड़ा अमरापुर में हाल्या अणसी बाई जियो, आए चाल्या अणसी बाई जियो, आए छोटड़ी उमरिया में यूं काला रे केसों रे मोये, आ तो भगती पीधारी ए हे। बोले अणसी बाई की जय हो। तो राम जी। अरे। अणसी बाई उठे परचो बतायो है। हाँ, हाँ। ले बंदूकों मोती सिंह जी आविया। खमा, खमा। बाई सा परचो दियो है बताय। बंदूकों में पाणी हलावियो, थोने दिन दिन अणसी बाई। उण टाइम बंदूकों में पाणी चल गयो। हाँ, हाँ, भगतों रे माथे बंदूक नहीं हाले भाई। अब भगतों रे माथे कोई बंदूकों थोड़े ही हाले। हाले कोनी। तो बाई सा कोई वचन निकले। हाँ, हाँ। आधो अंगड़ो रे गयो तो पगला नी हाले पाव। पाव, देखो। वचन झूठो नहीं जावसी, बीरा नगर नाडोल के my. My, my. ओ वचन झूठो थोड़े ही जावे। हाँ, हाँ, संतों रा वचन नहीं जावे। तो बे गांव वाला सब कई कई बातों करे। अरे भाई। और निंदिया कर कर जावे। जावे, जावे। के बेटा बा बाई मोटी है। हाँ, हाँ। और सूनी जंगल रे मोय बैठी है। बैठा एकला। तो उण टाइम डोकरा टुयो बा लेवा ने आवे। आवे भाई। ए बेटा। हाँ, हाँ। अपने वास में धणियों रो मंदिर है, वठे ही भक्ति कर लो। करो, घरे बैठा ही। तो उण टाइम बाई कोई तो परचो बतावे। हाँ, हाँ। और फिर कोई बात हुई। बड़े, बड़े, वाह, बख्ताराम जी। ए पिता रे टुयो जी थोने लेवा ने रे आया। ए पिता रे टुयो जी थोने लेवा ने आया। अबे सिंगणी रो रूप को बतायो अणसी बाई जियो, बतायो अणसी बाई जियो। यूं बाली रे उमरिया में आए काला रे केसों रे मोये आ भगती धारी है। ए भाई रे कसो जी थने मनावा ने आया। ए भाई रे कसो जी बाया मनावण आया। अबे घरे बेटा भजन। कमावो अणसी बाई जियो, कमावो अणसी बाई जियो। ए बाली रे उमरिया में, अणा छोटी रे उमरी मोये, आज भगती धारी है। अमे निंदिया करे वो नुगरा नारगी में जावे। ए निंदिया करे वो नुगरा नारगी में जावे। मोरे संत रे अमरापुर में हाल्यांसी बाई जियो, आए चाल्यांसी बाई जियो। यूं काला रे केसां रे माये, आए भरी रे जवानी माये, आ भगती धारी ए। बोले हंसी बाई की जय हो। तो भक्ता, अरे। टुयो बा डोकरा लेवण ने आया। हाँ, हाँ। कियो के बाई घरे पधारो। पधारो, घरे बैठे भक्ति करो। पिता टुयो जी लेवण आविया। जय जय। हंसी बाई परसो दियो है वताय। वताय। सिंगणी रो रूप वतावियो, थे सुणो पिताजी बात। बात, बात। सिंगणी रो रूप बतायो। हाँ, हाँ। बाईसा के पिताजी, अरे। जन्म देने सुख देखाव्यो। हाँ, हाँ। अबे ना तो थे मारा हो, नी मैं थारा। और नी मैं थारा हो। अरे। तो उन टाइम भाई कसो जी आवे। आवे, आवे, धुना मत। भाई कसो जी मनावण आविया। खमा, खमा। ए भाई सुणो अणवीरो सारी बात। बात, बात। घरे बैठा भजन पकावणो, अण बाली उमरिया my. My, my. घरे बैठा भजन करो। हाँ, हाँ। भाई कसो जी बोलिया, अरे। ए भाई, हाँ, हाँ। ए लोग मारी निंदिया कर करने जावे। जावे, जावे। आप अठे सूना जंगल में क्यों बैठा हो? क्यों बैठा हो? पाछा घरे हालो। हाँ, हाँ। तो बाईसा काई कहे? अरे। कुटुंब परिवार मैं तो छोड़ियो। हाँ, हाँ, छोड़ी तन की आस। और आ छोड़ी है तन की आस। खमा, खमा। भजन करूँ रामा पीर रा, ओ तो बाबो है मारे पास। पास, धणी भेळा है। ए बीरा, हाँ, हाँ। ओ बाबो मारे पाखती है। अरे भाई। झूठी माया, झूठी है काया। काया, काया। ओ झूठो है जुग संसार। संसार, माया। कोनी भरोसो अण जीव रो, मैं तो कणरी करूँ रे आस। आस, आस। तो जोधाराम जी, हाँ, हाँ। यूं करता करता 9 साल पूरा वे जावे। हो जावे। हंसी बाई मन में विचार कीधो। हाँ, हाँ, मन में। कि वो अपने समाधि लेवणी है। लेवणी है। तो उन टाइम वे केसर सिंह जी दाता नट गया। हाँ, हाँ, देखो तो। के भाई, अरे। 9 साल कोई 12 साल पूरा होण दो। होण दो। तो केसर सिंह जी यूं कहे, हाँ, हाँ। 12-12 साल अजमल जी धाया। धाया, धाया। ए 13वां में दर्शन पाय। पाय। 9 सालों भक्ति करी ये बाई, अठे कोई रे भजन रे कमाय। कमाय। 9 साल भक्ति करी है। हाँ, हाँ। और कोई भजन कमाई। अरे। तो हंसी बाई के मोने तो जाणो पड़ी। हाँ, हाँ, देखो। मैं तो हमें नी घालो। अरे भाई। तो दाता आपरे मोमाल जावे परा। हाँ, हाँ, सीधा भाई। हंसी बाई विचार कीधो के मगसर सुदी एकम रो तो जागरण राखणो। और मेळो करणो बीज रो। हाँ, हाँ। और बीज रे दन अपने जावणो है। जावणो सुबह बेगा। तो उन टाइम आपरे माता पिता ने कियो हाँ, हाँ। कि भाई जो भी सगा वाला, अरे, ए साधु संत है, हाँ, हाँ। जको ने बुलावणा है सो बुला दो। अरे भाई। तो उन टाइम जोधाराम जी माथे राठौड़ी राज है। हाँ, हाँ, घूमे। बेटा बाप अरकोरा ही तेल पड़े। पड़े, पड़े। विचार कीधो के वो कोमड़ो कीकर पार होवणो है। ओए, देखो थे बाबा भले। तो उन टाइम आपरे पिताजी और परिवार सब अरज करे। करे, करे। और बेरु कोई बात हुई। बड़े। भाई थारा पिताजी उबोड़ा अरजी करे। हंसी हंसी बाई पिताजी ऊभोड़ा वे अरजी करे। बाई सा राखो मारे धोळी हरी लाजे, धोळी हरी कोई लाजे, समाधि दोरी हमें सजनी। वारी वारी राखो ई मारे धोळी हरी लाजे, धोळी हरी कोई लाजे, समाधि दोरी सजनी। भाई थारा माताजी ऊभोड़ा वे अरजी करे। हंसी बाई माताजी ऊभोड़ा अरजी करे। बाई ए राखो मारे चुनड़ी हरी लाजे, चुनड़ी हरी कोई लाजे, समाधि दोरी सजनी। भाई थारा बीरो सा ऊभोड़ा वे अरजी करे। हंसी बाई बीरो सा ऊभोड़ा अरजी करे। बाई ए राखो मारे साफा वाली ए लाजे, साफा वाली कोई लाजे, समाधि दोरी सजनी। बाई ए निदिया करे वो जावेला नारगी। हंसी बाई निदिया करेला जावे नर नारगी। आज मारे साधुड़ो रो अमरापुर में वासे, बैकुंठा में वासे, समाधि दोरी सजनी। बोले हंसी बाई की। जय हो। तो उण टेम रा, अरे, आपरे पिताजी टोयो बा अरज करवाने लागा। हाथ जोड़ने। ए बाई, धोळी हरी थोड़ी लाज राख लो। है, साफा वाली। ओ माथे राठौड़ी राज है। राज है, घूमे। यूं समाधि नी लेरीजे। दोरी सजनी। और समाधि दोरी घणी साजणी है। हाँ, हाँ। तो मायड़ थारा ऊभा अरज करे। करे, करे, भला बात रे। राखो मारे चुनरिया री लाज। लाज, लाज। समाधि दोरी साजणी, बाई माथे राठौड़ी राज। राज, देखो। वीरो सा ऊभा अरज करे। करे, करे, हाथ जोड़ने। ए बाई, राखो मारे साफा वाली लाज। लाज। समाधि दोरी साजणी, ओ तो माथे राठौड़ी राज। राज। ए बाई, अरे। माथे राठौड़ी राज है। हाँ, हाँ। उण टाइम परिवार बोलिया, कलजुग रो टाइम है। अरे भाई। कोई ठा कीकर होवणो है। होवणो है। तो उण टाइम बाई कोई तो धणियों ने पुकार करी है। अरे बकरे, बाबजी ने याद। लीले चढ़िया वेगा आवजो। खमा, खमा। थे बाई सुगणा रा वीर। वीर, वीर। भगत उबारण आवजो, मोने आछी बधावो धीर। आवो भगतों रे भेळा। तो उण टाइम 9 साल रे बाद, हाँ, हाँ। हंसी बाई धणियों रो वरघोड़ो ले, अरे भाई। और आपरे गांव रे में गया है। हाँ, हाँ, गाजे वाजे राते। तो जोधाराम जी, एक फकीर जी बोलिया, अरे भाई। के ढोल नगारा कटने वाजे? ए नौबता कटे गुड़े? तो कियो के हंसी बाई समाधि जावे। हाँ। तो फकीर जी, अरे बाई बाई कीकर करो? हाँ, हाँ। बाई सा तो कोई मोटा घरों ने केवा। केवा भाई। जे कोई हंसी बाई होवे तो परचो देवो बताय। बताई, बताई। ओदा पाड़ा ने करो हूज तो मैं तो मोनो हंसी ए बाई। बाई सा। अगर परचो बतावो, हाँ, हाँ। ओदा पाड़ा ने हूजतो करो तो हंसी बाई मानो। मानो भाई। तो उण टेम हंसी बाई आवाज सुणी है। हाँ, हाँ। और परचो बतावे। अरे भाई। ले भभूत पाड़ा पे धरी। धरिया धरी। ओ परचो दियो है बताय। बताय। ओदा पाड़ा ने करियो हूजतो वठे मेर करी ए महाराज। अरे, नगर नाडोल में। मेर कर दी। हाँ, हाँ। ओदा पाड़ा ने हूजतो कर दियो। कर दियो, देखो। तो गांव में आई ने आपरे आंगणे पधारिया। अरे, देखो। माताजी रा दर्शन कर पाछा वाजो गाजो रे हाथे धूणी माथे आया। आया बे, आया। तो बाईसा रे रोज रो नेम। हाँ, हाँ। जका कीड़ियों ने और सीड़ियों ने सुगो देवणो। देवणो, देखो। विचार कीधो, ओपे समाधि कियो रे बाद में ओने कुण सुगाई? कुण सुगाई? तो बड़ला पीपल रे बातो घाल ने। खमा, खमा। आ धणियों ने करी है पुकार। बाबा ने। सीड़ियों ने सुगो कुण देवसी, मारा रामा राज कवार। वाह, वाह। ए बापजी, हाँ, हाँ। अण सीड़ियों ने, कीड़ियों ने मारे बाद में कुण सुगो देई? अरे। तो उण टेम धणी रामदेव जी महाराज कोई तो मेहर करे। करे, करे। और भेरू कोई बात हुई। अरे। अरे कीड़ियों जिमावे बाई, सीड़ियों सुगावे। अबे कीड़ियों जिमावे बाई, सीड़ियों सुगावे। अण जालिया में आकर पी सलावे हंसी बाई जियो, सलावे हंसी बाई जियो। यूं काला रे केसोरे मोये, आए बाली रे उमरिया में, आ भगती धारी है। अरे धणी मारा रामदेव जी परचो बतायो। ओ धणी मारा रामदेव जी परचो बतायो। ओ तो नगर नाडोल रे माई हंसी बाई जियो। अरे माई हंसी बाई जियो। यूं बाली रे उमरिया में, आए भरी रे जवानी में, आज भगती धारी है। अरे निंदिया करे वो नुगरा नारगी में जावे। ए निंदिया करे वो नुगरा नारगी में जावे। अमे संत रे अमरापुर में हाल्या हंसी बाई जियो। अरे चाल्या हंसी बाई जियो। यूं बाली रे उमरिया में अण काला रे केसोरे मोये आज भगती धारी ए। बोले हंसी बाई की जय हो। तो राम जी, अरे। उण टेम बाबो परचो बतावे। हाँ, हाँ। हंसी बाई वटे विचार कीधो। अरे बकरा। कीड़ियों जिमावे बाई, सीड़ियों चुगावे। चुगावे। ए नगर नाडोल रे my. My, my. हाकर चलाई वण जाल में, धणी मारा परचो दियो रे बताय। हाय, देख बाबू। जोताराम जी, ऊपर तो सीड़ियों सुगे। सुगे भाई। और नीचे कीड़ियों जिमे। हाँ, हाँ, देखो हाकर पर। और बाई अठी समाधि री तैयारी करे। करे, करे। अबे धणियों ने और साधु संतों ने हाँ, हाँ। कोई तो वाइक मेले। भेजे भाई। और फिर कोई बात हुई। बड़े से बड़े। ए हंसी बाई पेलोड़ा वायक तो रुणिजे में लिया। ए हंसी बाई पेलोड़ा वायक तो रुणिजे पा मेलिया। ए दाता मारा आवो आवो, अजमल घरी अवितारो, अजमल घरी अवितारो। आज हंसी बाई समाधि आलिया। ए हंसी बाई दूजोड़ा वायक तो गुरुसर मेलिया। ए हंसी बाई ढोंढा रे मगरी मोये वायक मेलिया। ए दाता मारा आवो ही आवो, सतगुरु जी महाराजो, सतगुरु जी महाराजो। आज हंसी बाई समाधि आलिया। ए हंसी बाई तीजा वो वायक तो ढालोप मेलिया। ए दाता मारा हालो हालो, राघु पीर महाराजो, राघु पीर महाराजो, हंसी बाई समाधि आलिया। ए हंसी बाई चौथोड़ा वायक तो गुरु भाई रे मेलिया। ए दाता मारा आवो आवो, केसर सिंह जी आपो, केसर सिंह जी रे आपो। आज हंसी बाई समाधि आलिया। भले, भले। ए हंसी बाई निधिया तो घरे नर जावेला नारी गी। ए आज मोरे साधुड़ो को आए अमरापुरी में वासो, वैकुंठा में वासो, अण भगतां री महिमा गावीता। बोले हंसी बाई की। जय हो। तो राम जी, अरे। सभी जगह वायक मेलिया है। हाँ, हाँ, होना तो। के मारे मिगसर सुदी एकम ने जागरण है। अरे भाई। और बीज री समाधि री तैयारी है। हाँ, हाँ, जावणा। पेला वायक रुणिजे मेलिया। खमा, खमा। अब मारा अजमल घरे अवतार। अवतार। हंसी बाई समाधि आलिया वे नगर नाडोल के my. My, my. दूजा वायक ढोंडा मगरी मेलिया। आहा, गुरुसर। अब हमारा सतगुरु जी महाराज। महाराज। हंसी बाई समाधि आलिया, ए तो जावे वैकुंठ my. My, my. यूं वायक मेलिया। आहा। तीजा वायक ढालोप मेलिया। आहा। अब हमारा राघु पीर महाराज। महाराज, महाराज। हंसी बाई समाधि होस रे, वे तो नगर नाडोल के my. My, my. अब चौथा वायक गुरु भाई रे मेलिया। आहा। आवो केसर सिंह जी महाराज। महाराज। ए अंशी बाई तो हमादी होंस रे। होंस रे। तो बे अंशी बाई नवी पोशाको पेर। हाँ, हाँ। वाजो गाजो रे हाथे समाधि री तैयारी करे। अरे, ढोल नगाड़ो रे हाथे। और कोई धणियो री आरती करे तो बेरू कोई बात होई। बड़े, बड़े, बाप राम जी। या तो पेला पोराने वाली आरती। आहा। आ तो पेला ने पोरा री ओ आरती। ओ केसरा वालो मेवड़ो वरसण लागो ए मारा अंशी बाई, लागो मारा अंशी बाई, उतरे रामा कंवर री आरती। भले, भले। अरे बीजा ने परियाने वाली आरती, आ तो बीजा ने परियाने वाली आरती। अणा मोतियां री लेर झूमर लागी है मारी अंशी बाई, लागी ओ मारा अंशी बाई, उतारो महाराज कंवर री आरती। अये मोत्यां री तो लेर झूमर लागी ओ मारा अंशी बाई, लागी ओ मारा अंशी बाई, उतारो महाराज कंवर री आरती। अये तीजा ने परियाने वाली आरती। बाई जी, तीजा ने परियाने वाली आरती। अये समाधि में जोतो जलवा लागी ओ मारा अंशी बाई, लागी ओ मारा अंशी बाई, उतारो केसरिया री आरती। अये समाधि में जोतो जलवा लागी ओ मारा अंशी बाई, लागी ओ मारा अंशी बाई, उतारो महाराज कंवर री आरती। भले, भले। अरे वाह, देलुआ। आहा। अये चौथा ने परिया वाली आरती। अये चौथा ने परिया वाली आरती। अणा आरती में फुलड़ा वरसण लागा ओ मारा अंशी बाई, लागा ओ मारा अंशी बाई, उतारो रामा कंवर री आरती। अणा आरती में फुलड़ा रे वरसण लाग्या ओ मारा अंशी बाई, लाग्या ओ मारा अंशी बाई, उतारो केसरिया री आरती। हे बोले अंशी बाई की जय हो। तो राम जी, अरे। उण टेम वा आरती करी है। करी है धणियम। तो उण मेला रे मोय अंशी बाई चार रूप करने बताया। हाँ, हाँ। सभी भक्तों ने कह्यो कि अण समेत आ मारी चौथी समाधि है। हाँ, हाँ, नगर नाडोल में। और मोने कोई ओळखवा वाला मिलिया नी है। नी मिलिया। और ओळखवा वाला ही ओळखे। हाँ, हाँ, वे तो गाम सिधाया। तो उण टेम रा अरे। राती जोगो जागरण राखियो। हाँ, हाँ, भजन भाव। और भजन भाव रे हाथे बाई जी समाधि री तैयारी करी है। करी है, करी। और समाधि में बैठता। हाँ, हाँ। और गुलालो बीजी उड़वा लागी। अरे भाई। और ढोल नगारो रे हाथे बाई जी समाधि में बिराज्या है। हाँ, हाँ, तो गाजा बाजा। जोताराम जी अठी है जो माथे राठौड़ी राज है। तो कोमदार वटे विघ्न करे। करे, करे, ताकत। मिक्सर सुदी एक मने, आहा। बाई सा जागण दिरायो जाई। जाई, जाई। बीज ने समाधि होच रे, आ तो नगर नाडोल के माय। आज भाई, उंगतड़े प्रभात। ढोल नगारा नौबत बाजिया। आहा। झिणी झिणी उड़े है गुलाल। गुलाल, गुलाल। गोम गोम रा भगत आविया, बाई नगर नाडोल के माय। आया, देखो थे। गोम गोम रा भगत पधारिया। आहा, देखो। अब ढोल नगारो रे हाथे हंसी बाई री समाधि वेगी। तो जोधाराम जी, उण टाइम कोमदार विघन करियो। आहा। के भाई कीकर तो समाधि ली है। आहा। आ काकर अलगी करो। करो, करो। तो सभी भगत बोलिया के सा, मोरे हूँ तो अलगी वे नी। आहा। अब आप उघाड़ दो। तो उण टाइम वो परचो बतावे। अरे भाई। तो राम जी। अरे। वो परचो बतावे। आहा। तो आपो ही आप काकर अलगी वे गई। होगी भाई, होगी। वठे ओम ओम री आवाज आई। आई सा आई। शरीर बीजा नहीं देखिया, कुछ पुष्प है समाधि माई। आया, फूल मिलिया। समाधि में शरीर बीजा नहीं देखिया। आहा। ए फूल मिलिया है। ए गुलाब रा न, केवड़ा रा न, कई कई। समाधि में खाली फूल मिलिया। आहा। अबे हंसी बाई उणीज रात रा अरे। दाता ने मिलवा इंद्रवाड़े जावे। आहा, देखो। केसर सिंह जी रे मामाल जावे। अरे भाई। और फिर कोई बात हुई। बड़े, बड़े, हालो आगे। ए दाता मारा कोई रे सूता भर निदिरा रे माय। हाय भर निदिरा रे माय। हाय हंसी बाई मिलवा ने आविया। ए हंसी बाई, थे तो रे गया ने मोरे पण आवीणो। भले, भले। ओ दाता मारा तेरस रो कोई, ओ जमलो देवो रे जगाए, जमलो तो देवो रे जगाए। चवदस रा भले पण आवीजो। ए हंसी बाई नितिया वे करे कोई जावेला नारी गी। ओ हंसी बाई नितिया तो करे नर जावेला वो नारी गी। ओ आज मोरे साधुड़ो रो अमरापुर में वास है, वैकुंठा में वास है। अये बाईसा री महिमा गावीता। हे। बोले हंसी बाई की जय हो। तो राम जी, अरे। बाईसा दाता ने मिलिया है। आहा। दाता फरमावे के ए बाई, अरे। थोड़ी मारी बात हुणो। हुणो, हुणो। केसर सिंह जी दाता बोलिया, तो सुणो बाई मारोड़ी बात। बात, बात। थे तो गया ने मोरे आवणो, वटे हाची बताई बात। बात। दिन बारस ने करजो भंडारो, आहा। तेरस रो जमलो देवो रे जगाय। जगाई, जगाई। दिन चवदस रा भले आवजो, थे मिलजो पुष्कर जी रे घाट। घाट, घाट, देखो। ए दाता, हाँ, हाँ। चवदस ने भले ही आवजो। अरे। और पुष्कर रे घाट माथे मिलजो। बाटो जोऊं। तो अबे दाता धूम धड़ाका रे हाथे, ढोल नगारो रे हाथे, हाँ, हाँ। अखेराज रे गुड़े आवे। अरे, बेरो मत। उण टाइम गमनो जी लुहार वा समाधि बांधी। हाँ, हाँ, देखो। तो दाता उण टाइम काई कहे? अरे। सुण गमना साची कहूँ। खमा, खमा। तू सुणजे म्हारोड़ी बात। बात, बात। संतों ने सतायो कई होवसी, थारे होवेला काली रात। रात। संतों ने सतायो कोई मिलेला, हाँ, हाँ। थारे काली रात पड़सी। अरे भाई। तो बे धणियों ने याद करिया। करिया भाई। तो उण टेम वा काकर जैड़ी जमीन जका बालू रेत वेगी। पड़ गई। तो ढोल नगारों रे हाथे हाँ, हाँ। और बाजो गाजो रे हाथे दाता केसर सिंह जी समाधि ले ली। ले ले भाई, ले ले। और समाधि लेवता ही हाँ, हाँ। पुष्कर जी रे घाट बाईसा ने मिलिया है। लिया, देखो। तो उण टेम अंशी बाई गुरु भाई रो कोई तो समेलो करे, बेर कोई बात होई। बड़े, बड़े, वाह बगदाराम जी। अरे सोने रो वड़ बेड़ा रूपा री डाणी। आहा। ए सोने रो वड़ बेड़ा रूपा री डाणी। ए बाईजी ऊभा पुष्कर जी रे घाट। ए जोवे जोवे बीरों सारी बाट। मोड़ा घणा आया मोरे रा। आए सोने रो वड़ बेड़ा रूपा री डाणी। ए बाईजी रे ऊभा पुष्कर जी रे घाट, जोवे बीरों सारी वाट, मोड़ा घणा आया मोरे रा। अरे, अरे। अए मन रे फरमावे ने हंसी बाई बोल्या। अए मनड़ो फरमावे हंसी बाई बोल्या। अरे, कठे लगी इतनी बात। अए कठे तो लागी रे इतरी वार, मोड़ा घणा आया मोरे रा। कोने कठे रे लागी रे इतरी वार, मोड़ा घणा आया मोरे रा। अए गमनो लुवार तो समाधि बांधी। अए गमनो लुवार तो समाधि रे बांधी। अए वठे मोने लागी इतरी वार, मोड़ा घणा आया मोरे रा। अए वठे मोने लागी इतरी वार, मोड़ा घणा आया मोरे रा। हमें निंदिया करे वा नरगी में जावे। अए निंदिया करे वा नरगी में जावे। अए साधुड़ों रो अमरापुर में वास, हंसी बाई ओ। अए साधुड़ों रो वैकुंठ में वास, भगतो मारा वो। हे। बोले हंसी बाई की जय हो। तो राम जी। अरे। जोताराम जी, उण टेम पुष्कर घाट रे माथे भाई बहन मिलिया है। मिल गया। तो नगर नाडोल रा फकीर जी। हाँ, हाँ। कोई अम्बलियों रा ठेका लेता। लेता भी लेता। उणो देखियो रे तो अठे ही तैयार है। हाँ, हाँ। और नाडोल में ही तैयार है। तैयार है। तो हंसी बाई फकीर जी ने कांई कहे? अरे भाई। भूखा वो तो भोजन करो। खमा, खमा। थे पीजो नरमल नीर। नीरा, नीरा। मैं तो भगत हूँ हरि नाम रा, जे ऊभा पुष्करी री तीर। धीरे, धीरे। मैं तो भगत हरि नाम रा। हाँ, हाँ। तो उण टेम हंसी बाई वा सेलोणी देवे। अरे भाई। आ माळा। हाँ, हाँ। जको मारे टुये बा ने दे दीजो। बापू ने। और केसर सिंह जी सेलोणी बताई। हाँ, हाँ। कि 125 रुपया। अरे भाई। 125 रुपया रोकड़ा वे पड़िया गादी रे हेठ। हेठ। पूजा पारा बाकी रे गिया, वठे मोंगे नगर में सेठ। सेठ, सेठ। तो नगर में सेठ मोंगे। हाँ, हाँ। तो फकीर जी कोई तो गाड़ी में बैठे। अरे भाई। फिर कोई ए बातों हुणवा में आवे। हाँ, हाँ। कोई बातों हुणीजे तो फेर कोई बातों। अरे भाई। ए साईं जी बैठा बैठा गाडोली रे माय, अणा गाडोली रे माय, ए तो बातों कोने परी आवी है। ए बीरा मारा हंसी बाई ने, अये केसर सिंह जी परदेवे गिया। ए बीरा मारा गया रे गया वे तो, अणा अमरापुरी रे माय, कोई वेगूठा रे माय, ए तो बातां कोने परी सामळी। ए बीरा मारा निदिया रे करे नरा जावे नारी गी। ओ आज मोरे साधुड़ो रो अमरापुरी में वासे, कोई अमरापुरी में वासे, आए भगतां री महिमा गावीता। हे। बोले हंसी बाई की। जय हो। तो भक्तों, अरे। तो अबे लोग सब बातों करे हाँ, हाँ। कि हंसी बाई ने केसर सिंह जी तो परदे वे गया। हो गया, समाधि ले ली। समाधि ले ली। हाँ, हाँ। तो फकीर जी बोलिया कि भाई मैं तो उन्होंने पुष्कर जी देख्या। ए मिलने आयो हूँ। और ए मने हेलोणियो दी है। अरे निशानी। तो प्रताप बाजार राणी में हूँ उतरे। खमा, खमा। अठे हाची मिलगी बात। बात, बात। भूल करी है मैं जोर री, जे पड़ता चरण रे मां। भाई, भाई। फकीर जी विचार कीधो, हाँ, हाँ। बेटा बा भूल करी है। अरे। जीव तो नगर नाडोल में पहुंचा है। पहुंचा। तो सगळी बातों हाची मिली है। मिली है। तो अबे वा पुष्कर जी में दियोड़ी माला, हाँ, हाँ। जको कई टाइम तक टू बा पहरी है। पहरी है। और आज भी वा माला हरजी भक्तों रे गले में है। है भी है मौजूद। ओले ओले फकीर जी हालिया, हाँ, हाँ। ए तो सीधा वेरा पर जाय। जाय। 125 रुपया रोकड़ा बताया, ए दाता रा दियोड़ा है रे हेलाण। हाँ, हाँ, दाता मिलिया। एड़ा हेलोण बताया। अरे। तो ठाकर साहब बोलिया कि भाई गादी हेठो तो मैं रोज ही झाड़ू काढो। काढो, झाड़ू। पण मोने नजर क्यों नहीं आया? हाँ, हाँ। तो गादी अलगी मेली है जे देखत करियो विचार। मन में। 125 रुपया रोकड़ा वटे हाची मिली गी बात। बात। एड़ा एड़ा भक्तों रा परचा पड़े। पड़े, पड़े। तो बे जोताराम जी 6 महीना पूरा वे गया। हाँ, हाँ। और पाछो वही समाधि रो दिन आयो। आयो। तो गमना जी लुहार ने जो वचन मिलियो, हाँ, हाँ। वो आप रे मेहराम जी गुड़ा में पूरो हो जावे। वो देखो। एड़ा भक्तों रे कारण हाँ, हाँ। आज भी उणों रो नाम भी उणों रे साथे अमर वे गयो। होगो गमना जी लुहार रो। तो वचन पूरो वे गयो मेहराम जी गुड़ा रे my. My, my. वचन झूठो नहीं जावसी, ए बीरा एड़ा संतों री बात। हाँ, हाँ, संतों रा सवाल। संतों रा सवाल कोई झूठा थोड़ा ही जावे। नहीं जावे। तो अबे अरे। मिक्सर मीनो भले आवियो। खमा, खमा। आ तो एकम है उजाली रात। रात, रात। बीज रो मेलो थापियो, वो तो नगर नाडोल रे मां। आया, देखो। मिक्सर मीनो आवियो। हाँ, हाँ। एकम उजाली रात। रात, रात। और बीज रो मेलो थापियो भाई नगर नाडोल रे my. My, my. तो मेला में कई कई तो भगत आवे, हाँ, हाँ। कई कई साधु संत आवे। वाह, वाह। और बाई जी ने निवण करे। करे, करे, बाबा ने भेळा। और धणी रामसा पीर बटे कई कई भक्तों रा कारज सारे। सारे, सारे भक्तों रा। और फिर मेला में कोई तो महिमा होवे, बेरू कोई बात होई। बड़े, बड़े, वाह भगता राम जी वाह। ए बाई जी, मिक्सर रे महीनो तो भलो ही आवियो। बंसी बाई मिक्सर रे महीनो वो भलो भलो आवियो। ए बाई जी आवे रे आवे, एक माई उजाळियो रात, वा तो एक मां उजाळी वो रात, ओ तो बाईसा रो मेळो ही आवियो। ओ हंसी बाई ढोली रे नगाड़ा वठे नौबत वाजीता। ओ बाई जी उड़े रे उड़े कोई झीणी झीणी रे गुलाले, झीणी झीणी रे गुलाले। हंसी बाईसा रो मेळो ही आवियो। ओ हंसी बाई गामो ने गामो रा वे भगत पाया विया। ए बाई मोरे लागी रे लागी, अणा भगतां वाळी कोई भीड़, बीरा भगतां वाळी कोई भीड़। ओ तो बाईसा रो मेळो ही आवियो। ओ हंसी बाई नितिया वो करे नर जावे नारी। ओ आज मोरे साधुड़ो रो अमरापुरी में वासे, वैकुंठा में वासे, भगतां री महिमा गावीता। ए बाई जी आवे आवे, अठे माळा वोई मेवाड़े, कोई माली वोई मेवाड़े। ओ तो मेळो बाईसा रो आवियो। बोले हंसी बाई की। जय हो। तो राम जी, अरे। मिक्सर सुदी एक हमने भजन भाव होया। होया भाई, होया। और बीज ने हंसी बाई रो मेळो भरीजे। हाँ, हाँ, धूम धड़ाके। मेळो भरीजे बाई जोर रो। जय जय। तो नगर नाडोल रे my. My, my. दूर दूर से भगत आवता, वठे दर्शन पावे जाय। जय। भक्त लोग आवे। हाँ, हाँ। ओ मालवो मेवाड़ सब अठे मेळा में आवे। आवे, आवे। और कई कई साधु संत आवे। हाँ, हाँ। कई कई संतों ने आदर भाव मिले। मिले, मिले। आगे भक्त लोग। हाँ, हाँ। और बाई जी रे मेळा री कोई तो महिमा करे। करे, करे। और बेर कोई बात। बड़े, बड़े, वाह, बगदाराम जी। अये हंसी बाई मंदरिया रो याडो खोलो रे पुजारी, मोरे आरतियों री वेळा। अये हंसी बाई मंदरिया रो याडो खोलो रे पुजारी, मोरे आरतियों री वेळा। अये आरती री वेळा, मारे दर्शन वाळी वेळा। अये आरती री वेळा, मोरे दर्शन वाळी वेळा। अमे बारे रे भगतां रा टोळा, आया रे पुजारी, मोरे आरतियों री वेळा। आए बारे रे भगतों रा टोळा, आया रे पुजारी, मोरे आरतियों री वेळा। हाँ साहब, आ हंसी बाई री कथा है। इने मोय गावे बगदाराम बेडल और रिदम रो हाथ देवे भाई प्रकाश बारवा और आए उठने परभाते बाईसा बागों मांय आलिया। आए उठने परभाते बाई जी बागों मांय आलिया। अबे झूलणिया झूलने पाछा आवे बाई जी रा भगतों बात रीजो। ए तो झूलणिया झूलने पाछा आवे ओ बाईसा रा भगतों यूं बात रीजो। आए उठने परभाते बाई जी, ए ढोंढा रे मगरी जावे। आए उठने परभाते बाई जी ढोंढा मगरी जावे। अबे गुरुजी भेटने पाछा आवे रे बाईसा रा भगतों बात रीजो। ए तो गुरुजी भेटने पाछा आवे रे बाईसा रा भगतों बात रीजो। सहयोग रे मांई मनाराम जी परमार गजीपुरा भीनमाल और निर्माता अशोक विक्रम देवासी खिमेल। आए उठने परभाते बाईसा पुष्कर जी में आलिया। आए उठने परभाते बाईसा पुष्कर जी में आलिया। अरे पुष्कर जी में नावे ने पाछा आवे रे बाईसा रा भगतों यूं बात रीजो। अण पुष्कर जी में नावे पाछा आवे रे बाई जी रा भगतों बात रीजो। आशा रिकॉर्डिंग यूट्यूब चैनल रायका म्यूजिक खिमेल और रिकॉर्डिंग करे बालाजी स्टूडियो खुड़ला फालना धर्मेंद्रपुरी जी गोस्वामी और जयकारा लगावे म्हारे लाडला जोताराम जी देवासी खिमेल। आए ढोल रे नंगारा बाईसा नोपती बाजे। आए ढोल रे नंगारा हंसी बाई नोपती बाजे। अबे ढोल रे ढमाके वंदावूं बाई जी रा भगतों बात रीजो। थने ढोल रे ढमाके वंदावूं बाई जी रा भगतों बात रीजो। आए नगर नाडोल मोये मेळो थारो लागे। आए नगर नाडोल मोये मेळो थारो लागे। अण मेळा मोये फुलड़ा वरसण लाग्या ए हंसी बाई आरतियों री वेळा। अरे मेळा मोये फुलड़ा वरसण लाग्या ए म्हारी हंसी बाई आए आरती री वेळा। अये पेमाराम जाट थारी कथा रे बणाई। बाईसा पेमाराम जाट थारी कथा भी बणाई। ओ जी बगदाराम गावे ने हुणावे ओ बाई जी मोरे आरतियों री वेळा। ओ तो बगदाराम गावे ने हुणाई ओ बाई जी मोरा आरतियों री वेळा। आए 12 रे भगतों रा टोळा ऊबा रे बाई जी मोरे आरतियों री वेळा। अये भगत हरजी राम जी आरती उतारे। अये भगत हरजी राम जी आरती उतारे। अण सेवकों ने चरणों में राखो म्हारे हंसी बाई आरतियों री वेळा। अण अन सेवकियों ने चरणों में राखो मारा हंसी बाई आरतियों री वेळा। हमें 12 रे भगतों रा टोळा आया रे बाई जी मोरे आरतियों री वेळा। आए आरतियों री वेळा, मोरे आरतियों री वेळा। बोले हंसी बाई।